presents by Rajiv Rocks. Presented by SK Music Recording Studio, Saharsa. सोशल मीडिया पर छा जइबू आवन हम पिघला दी हो। सोशल मीडिया पर छा जइबू आवन हम पिघला दी हो। लके धके मरोड़ के तोरा ला बनारस चुआ दी हो। लके धके मरोड़ के तोरा ला बनारस चुआ दी हो। सोशल मीडिया पर छा जइबू आवन हम पिघला दी हो। ढाके गोड़ी हम सुती छतिया पर के हुक टूटी। ढाके गोड़ी हम सुती छतिया पर के हुक टूटी। सुपौल जिला में आसो तोरे नमक पर चिकटी। सुपौल जिला में आसो तोरे नमक पर चिकटी। स्टेज पर आसो घर दौड़ी समीज में जबले हाथ घुसी हो। सुपौल जिला में छा जइबू आवन हम पिघला दी हो। सुपौल जिला में छा जइबू आवन हम पिघला दी हो। लके धके मरोड़ के तोरा ला बनारस चुआ दी हो। लके धके मरोड़ के तोरा ला बना हम घुसा दी हो। राइटर नवीन प्रकाश रउआ धके चुमली है तोरा। राइटर नवीन प्रकाश रउआ धके चुमली है तोरा। दीपक धड़कन कहले बानी राजी भैया तो के डाली। दीपक धड़कन कहले बानी राजी भैया तो के डाली। ओढ़नी के भुइया पे बिछा दला बहना सो यही जगिरा दा। सुपौल मेला में छा जइबू आवन हम पिघला दी हो। सुपौल मेला में छा जइबू आवन हम पिघला दी हो। लके धके मरोड़ के तोरा ला बहना